It Tablet only use show करके। you some images during the demo. It is a unidirectional device. अभी तेरे को मैं उठा के नीचे फेंक डालूंगा। हेलो एंड हाय, अस्सलाम वालेकुम। ऐं अव्हां जो भाउ साजिद मेमण अॼु मौजूदु आहे सखर में। ऐं सखर में अॼु तव्हांखे IBA Sukkur जो विज़िट करायूं था। ऐं IBA Sukkur में छा माहौल आहे, कहिड़ा कहिड़ा डिपार्टमेंट्स आहिनि, ज़बरदस्त शयूं तव्हांखे ॾेखारींदासीं। सो अॼु ब्लॉग में जेको कुझु घुमंदासीं उहो यकीनन तव्हांजे लाइ ॾाढो ख़ूबसूरत हूंदो ऐं दिलचस्प ऐं यादगार थियण वारो आहे। So let's go. Gate खां अंदरि दाख़िल थींदे ई हर पासे ख़ूबसूरत पुरसुकून माहौल ॾिसण लाइ मिले थो। जॾहिं त यूनिवर्सिटी में हर पासे सरसब्ज़ बाग़ ठाहे ख़ूबसूरतीअ खे चार चंड लॻाया विया आहिनि। अस्सलाम वालेकुम, मुंहिंजो नालो तहसीन अहमद आहे। आउं हुते एग्जीक्यूटिव इंजीनियर सिविल आहियां ऐं मां तव्हांखे थोरो इंट्रोडक्शन ॾींदो हलां IBA जे परमिसिस जो। असां वटि मेनली ॿ एंट्रीज़ आहिनि, हिकिड़ी असांजी 100 फुट रोड खां आहे ऐं ॿी असांजी एयरपोर्ट रोड खां आहे। पाण 100 फुट रोड खां अगरि एंटर थियूं था त पंहिंजो पहिरीं तव्हांजे लेफ्ट हैंड साइड ते बॉयज़ हॉस्टल आहे ऐं राइट हैंड साइड ते बॉयज़ हॉस्टल ईंदी। हुन खां पोइ थोरो अॻियां पाण ईंदासीं त पंहिंजा अकेडमिक्स ब्लॉक्स शुरू थी था वञनि। जंहिंमें पंहिंजो लेफ्ट हैंड साइड ते तव्हांजो अकेडमिक ब्लॉक 3 आहे, जंहिंमें इलेक्ट्रिकल जा क्लासिस ऐं कंप्यूटर सिस्टम जा क्लासिस वग़ैरह हलंदा आहिनि। हुन खां पोइ राइट साइड ते तव्हांजो क्रिकेट ग्राउंड आहे। हुन खां अॻियां थोरो ईंदासीं त पंहिंजो राइट साइड ते तव्हांजी नॉलेज सेंटर बिल्डिंग आहे, जेका साम्हूं तव्हांजी नज़र अचे थी पई। ऐं लेफ्ट हैंड साइड ते अकेडमिक ब्लॉक 2 आहे। इहो बि हिकिड़ो क्लासरूम जे हवाले सां ई आहे, बिज़नेस डिपार्टमेंट असां हिनखे चवंदा आहियूं। त हुन में मोस्टली बिज़नेस जा क्लासिस वग़ैरह हलंदा आहिनि, कंडक्ट थींदा आहिनि। उन खां थोरो अॻियां वेंदासीं त असांखे तव्हांजे लेफ्ट हैंड साइड ते तव्हांखे बिल्डिंग नज़र ईंदी, जेका असांजी ऑडिटोरियम बिल्डिंग आहे। ऐं उन खां पोइ राइट साइड ते असांजी ॿी हिकिड़ी पुराणी बिल्डिंग आहे, जेका IBA जी पहिरीं बिल्डिंग आहे, उहा अकेडमिक ब्लॉक 1 आहे। ऐं उन खां अॻियां बि थोरो वेंदा तव्हांखे बिल्कुलु मेन गेट जे बराबरि में हिकु बिल्डिंग मिलंदी, जेका असांजी एडमिनिस्ट्रेशन ब्लॉक आहे। उन खां पोइ असांजा जेके ॿियूं कॉलेज हॉस्टल्स आहिनि, उहे राइट साइड ते बिल्कुलु एंड 3 मीटर ते आहिनि। साईं जिन जी महिरबानी जिन IBA जो मुख़्तसिर अहिवाल ॾिनो। दोस्तो, अञा ॻाल्हि किथे आहे, तव्हांखे इहो बि ॿुधाईंदा हलूं त हिकु साल जे डिप्लोमा कोर्स तहत शागिर्दनि खे 3D कमु पिणु माहिर उस्तादनि जी निगरानी में सेखारियो वञे थो। पिछले 15 साल मेरा एक्सपीरियंस है, 6 साल से मैं सखर IBA में टीचिंग कर रहा हूँ। ठीक है, तो ये पूरा समझ लें कि इस तरह के प्रोजेक्ट्स करने का मकसद जो है वो ये होता है कि ताकि सेम जो मेंटालिटी है जो इंडस्ट्री में यूज़ हो रही है वो मेंटालिटी जो है स्टूडेंट्स में डिलीवर हो जाए। ठीक है, ताकि वो उसी तरह से टीम वर्क में काम करके और जो है, क्योंकि क्लासेस में सीखना बिल्कुल एक अलग चीज़ होती है और प्रोजेक्ट्स पे काम करना बिल्कुल एक अलग चीज़ होती है। ठीक है, तो आप देखें कि जो इनका फाइनल प्रोजेक्ट है, ये अरोड़ सिटी का नाम तो आप लोगों ने सुना हुआ होगा। ठीक है, जो कि प्रीवियसली पूरा का पूरा शहर था, अब तो तकरीबन ख़त्म हो गया है। इसका पूरा जो है ना, इसको जो है हमने यानी जो हमें जितनी भी इंफॉर्मेशन मिली उसके लिहाज से हमने इसको पूरा रीमेक किया। ठीक है, तो ये शुरू में जो फुटेज देख रहे हैं आप, वो पूरी की पूरी फुटेज जो है यानी उसकी ओरिजिनल फुटेज है। ये वाली जो फुटेज है ये ओरिजिनल जो अभी इस वक्त जो अरोड़ मौजूद है ये उसकी फुटेज है। ठीक है, और इसी चीज़ को हमने यानी मैच करके ये देख रहे हैं आप, ये पूरा 3D यहाँ से जो है ऑनवर्ड्स 3D हो गया है। जिते गेम्स, 3D videos ऐं वीडियोज़ जी दुनिया में मुख़्तलिफ़ कम शागिर्दनि खे सेखारिया वञनि था। दोस्तो, IBA में दाख़िला कराइण जा मुख़्तलिफ़ तौर तरीक़ेकार असांजे ईंदड़ वीडियो में पिणु ॿुधाया वेंदा। दोस्तो, त सखर IBA जो अॼु तव्हांखे सैर करायूं पिया, घुमायूं पिया, ऐं जहिड़ी तरह असां घुमायूं पिया, ट्रस्ट मी तव्हांखे ईअं को ॿियो न घुमाईंदो। त IBA Sukkur जो ख़ूबसूरत माहौल ऐं ख़ूबसूरत वणकारी, उन खां अलावा हिते कहिड़ा कुझु डिपार्टमेंट्स मौजूदु आहिनि, ۽ توهان کي ڏيکاريوسين ته 3D تي ڪهڙي طرح ڪم ٿئي ٿو. ان کان علاوه روبوٽڪ، هن وقت اسان موو ٿيون پيا، روبوٽڪ هڪڙي ليب آهي جتي به زبردست طريقي جو ڪم ٿئي پيو. बेसिकली ये लैब है, एक तरह का प्लेटफॉर्म है, ब्रिज आपको इस तरह कह लें, किसके बीच? इंडस्ट्री के बीच और स्टूडेंट्स के बीच। हमारे पास इतनी ऐसी फैसिलिटीज़ हैं जो कि एक रियल टाइम वर्ल्ड में हमारे पास काम आती हैं। मैं आपको दिखाऊंगा हमारे पास कौन कौन सी फैसिलिटीज़ हैं। अगर हम रोबोटिक्स की बात करें तो हमारे पास कुछ रोबोट्स हैं जो हमने मंगवाए हैं, उसको हम प्रोग्रामिंग करते हैं, रिसर्च के लिए यूज़ करते हैं। और जो हमारा मेन काम है दूसरा वो ये है कि जो हम अपने रोबोट्स खुद बनाते हैं, हम आपको ये भी दिखाएंगे। लेकिन पहले ये है कि हम आपको दिखा देते हैं, ये जो मशीन्स पड़ी हैं आप देख रहे हैं, ये GPU based machines हैं। मैंने आपको बताया ना AI पे काम कर रहे हैं, तो AI का अगर हम मॉडल वगैरह ट्रेन करते हैं, कुछ हम करते हैं, तो वो it require so much computation power, तो जो कि हमारे जो नॉर्मल PCs हैं, लैपटॉप्स हैं, वो नहीं कर सकते उसको अनटिल उनमें कोई GPU वगैरह है। तो ये है, इनमें 64 GB RAM है और 16 GB इसमें जो रैम है उसकी है GPU की है। तो it has got so much power to process any AI algorithm. तो उसके अलावा हमारे पास जो आप पीछे देख सकते हैं, ये कुछ प्रोजेक्ट्स हैं जो कि कुछ तो हमारे बने बने रोबोट्स हैं और कुछ हमारे स्टूडेंट्स ने बनाए हैं। प्रोजेक्ट्स और बहुत सारे हैं, लेकिन हम ये डिस्प्ले के लिए कुछ रख देते हैं, कुछ अंदर रख देते हैं, कुछ बाहर, इस तरह की चीज़ें होती रहती हैं। हमारे पास मोबाइल, एक होते हैं रोबोट्स मोबाइल, एक होते हैं ह्यूमनॉइड, जो ह्यूमन की तरह दिखें वो हम उससे ह्यूमनॉइड रोबोट्स कहते हैं, वो अंदर पड़े मैं आपको दिखाता हूँ। बाकी होते हैं कुछ मोबाइल रोबोट्स जो कि ह्यूमन की तरह नहीं दिखते, उनकी एप्लीकेशन चेंज होती हैं। लाइक आपने जिसमें सेल्फ ड्राइविंग कार का सुना होगा, सेल्फ ड्राइविंग कार, ठीक है, जो खुद में खुद चलती है, वो एक गाड़ी है, वो it's called robot, उसको हम रोबोट कहेंगे, गाड़ी नहीं कहेंगे। ये तो बड़े रोबोट्स हैं रिसर्च पर्पज़ के लिए। इसके अलावा जो बच्चे होते हैं ना हमारे पास, जो आते हैं स्टूडेंट्स स्कूल के, उनके लिए हमारे पास रोबोट्स होते हैं। अब ये जो है थाइमियो है, इसका नाम है पेपर और उसका नाम है now. अब तो ये it can teach you, इसको हम सिखा सकते हैं कि ये हमें सिखाए। Hello everyone and welcome to Grade 12 at Sukkur IBA University. What's your name? I am Pepper, a humanoid robot. It can talk with you ना, लेकिन ये टॉक इसका अभी फिक्स्ड है। हमने एक होती है चैट बोट, दो किस्म के होते हैं, एक होते हैं जनरलाइज्ड जिसमें आप जो पूछें आपको आंसर दे देता है, और जिस तरह आपने देखा होगा स्नैपचैट में या दूसरे में माई AI आ गया है, आप उससे कुछ भी पूछते हैं आपको जवाब दे देता है, वो कहते हैं जनरलाइज्ड, मतलब कुछ भी पूछें आपको उसने को जवाब दे देता है। 120 centimeter tall. एक होता है फिक्स्ड, तो ये फिक्स्ड है। It is a unidirectional device, means the current can only pass in one direction. That is why they are used for electrification and converting AC signal or power into DC. Let me know if you want to know more. अब इसने इलेक्ट्रॉनिक्स का टॉपिक पढ़ा है, क्योंकि हम खुद इलेक्ट्रिकल इंजीनियर से, तो हमने यही किया हुआ है इसमें। Jackal, Turtle, Thymio, Rove, R7, Robotic Arm, Codrone, and many more. The AI team is working to make us all intelligent. We believe that the research at the Trade Center will bring positive impact on the society and contribute in the endowment of Sukkur IBA University. जी दोस्तों, उम्मीद आहे त सखर जो ही जेको असांजो IBA Sukkur जो टूर हुयो या विज़िट हुयो, ही जेको असांजो ब्लॉग आहे उहो यकीनन तव्हांखे अॼु पसंदि आयो हूंदो। त ईंदड़ वीडियो में वरी अव्हांजो भाउ अव्हांजी ख़िदमत में हाज़िर थींदो। अॼु ॾींदा इजाज़त, अलाह निगहबान।